रे झियो बापा पल्लवी ମୁଁ ଆପଣ ଦି ଜଣଙ୍କୁ ଗୋଟେ କଥା କହିବି ବୋଲି ଭାବୁଛି ହେଲେ ଆପଣ ଯଦି ମୋତେ ଅନୁମତି ଦେବେ ତାହେଲେ ମୁଁ କହିବି तेबे कही जा रे माँ କହିବି ନା ସତରେ ଆପଣ ଦି ଜଣ ମୋ କଥା ରାଜି ହେବେ ନା अरे झियो ହଁ ମା तू कही कि तू देख ले माँ ମା पल्लवी ବାପା तू जदि भल कथा कहबू आबे राजी हेबू नहेले राजी हेबू नाही रे माँ ବାପା पल्लवी ବିଦା यदि अंत जीवी नई कुलकू विदा यदि अंत जीवी नई कुलकू विदा यदि अंत जीवी नई कुलकू कलसी रे पानी बारी आसबे मु शीघ्र फेरी कलसी रे पानी बारी आसबे मु शीघ्र फेरी आपणक पाखकू विदा यदि अंत जीवी नई कुलकू विदा यदि अंत जीवी नई कुलकू अरे सत्यवती नई कुलरे भारी विपद थाए आमे झिया को छाड़ीबा नाही ମା ବାପା पल्लवी ସତରେ ଆପଣ ଦି ଜଣ ନା ମୋତେ ଭଲ ପାଉନାହାନ୍ତି ମୁଁ କ'ଣ ଏବେ ଆଉ ଛୋଟ ଛୁଆ ହେଇ ଅଛି ଯେ ଆପଣମାନେ ମୋ ପାଇଁ ଏତେ ଚିନ୍ତା କରୁଛନ୍ତି अरे माँ तू पर आम एक बला विशिकेशन तते खंडे मात्र न देखिले आम जीवन कौन व्याकुल हो जाए रे माँ झिया पल्लवी यह सत्य कथा पल्लवी ବାପା पल्लवी ମନା କର ନାହିଁ ଆହେ ମାତା ମୁଁ ଛୋଟ ଛୁଆ ନୁହେଁ ମଉଳ ମକରଙ୍କ ସାଥିରେ ଯିବାକୁ ମୁଁ ଚାହେଁ ମନା କର ନାହିଁ ଆହେ ପିତା ମୁଁ ଛୋଟ ଛୁଆ ନୁହେଁ ମଉଳ ମକରଙ୍କ ସାଥିରେ ଯିବାକୁ ମୁଁ ଚାହେଁ ମୋର ଶେଷଳି ଖେଳିବି ମୁଁ ଲୁଚକାଳି ମୋର ଶେଷଳି ଖେଳିବି ମୁଁ ଲୁଚକାଳି ନ ଭାଙ୍ଗ ଆଶାକୁ ବିଦା यदि अंत जीवी नई कुलकू विदा यदि अंत जीवी नई कुलकू ମା ବାପା ଆପଣ ଦି ଜଣ ପ୍ରେମ କଥା ରାଜି ହେବେ ବୋଲୁଥିଲେ ହେଲେ ଏବେ କହୁଛନ୍ତି ଯିବାକୁ ଦେବିନି ବୋଲି ଆପଣ ଦି ଜଣ ନା ମୋ କଥା ଯଦି ଶୁଣିବେନି ତାହେଲେ ମୁଁ କିଛି ଖାଇବିନି କି ଆପଣଙ୍କ ସହିତ କଥା ବି ହେବିନି हे भगवान ए सुनुछ झियो कौन कहीगला ताकू जदि नईकुलक जीवाकू न देबा से आम सहित कथा हेबनी कि किछि खाइबनी तेबे ठीक अछि सत्यवती तुमर जदि इच्छा अछि ताहले झिया को विदाय देबा अरे माँ पल्लवी अरे माँ पल्लवी आमे तो कथार राजी लो ଏ ମା ସତ କହୁଛ हाँ रे झियो ବାବା ମା ପଲ୍ଲବୀ। ସତ କହୁଛନ୍ତି ନା हां सत्य कहसंती हाँ रे पल्लवी माँ तू शीघ्र जीवु शीघ्र फेरी आसबु हेलो ए सत्यवती झियो पाई कोनोसी खाइबा पाई व्यवस्था करंतु अरे हाँ तो मु सतक सता भूली जाइछि मो झिया ए जाए किछि खाइनी अरे माँ किछि हाँ, माँ। खाइ दे ଠିକ ଅଛି ମା